सेठ। का हो गे रे? मोला ना पोकर्री धर ले। जा बे, जा, जा, कर क्या? चाबी दे ना। काबर? जोर से लागत रद्दा म हो जी। चल भाग, जल्दी जा। ए, ओला जमा दे ना। अरे एती चल, मैं बोलत हँव ना। एती चल ना भाई। अरे मैं बोलत हँव, तू चल के। अरे यार, तो हर बार के ही यार। वाह, त कइसे नहीं रही? मैं तोर से सीनियर हँव, समझ गे? कइसे सीनियर हो गे तैं? एक के दिन तो जुड़े हन दोनों, दोनों। एक के दिन जुड़े हन, लेकिन मैं तोर से पूरा पूरा 2 मिनट पहले जुड़े हँव, समझ गे? मोर बात ला माने लगही तोला। अरे यार, चल। या, अरे यार, तुमन इहिच मेर खड़े हो, चला ना। अरे यार, तोला केहे रहेन सूट बूट में आबे कहिके, त तैं अलकरहा दूल्हा ड्रेस में आगे यार। साले गदहा, तोला आने कपड़ा नहीं मिलिस अउ? अरे, इही कपड़ा बाँचे रहिस दुकान में, त पहन के आ गेंव। हत रे साले बइहा, त इसने में तैं ऑफिसर असन दिखबे। अरे छोड़ ना यार, चल ना, चल जी, चल। अरे कइसे कहीं नहीं हो यार, अइसने कोन फेर यकीन करही हमर ऊपर? थोड़ा के कोई भी चीज ला। अरे ड्राइवर कहि देबो भैया हमर मन के, चल। अरे यार सुन, ये तोर वो का पहिने ना ऊपर में मोर, वो सब गाड़ी में रख के आ। आओ ना। अइसे कइसे गाड़ी में रख दूं यार, कोनो चोरा के लेग जाही ता। बोल, बोले नहीं। साला मोर मुकुट ला गाड़ी में रख के धर के आगे। अरे छोड़ ना यार, वो रहन दे। का छोड़, अब देख, चश्मा कइसे लगाए हे? बोल भाई, चश्मा नीचे कर। भाई, चश्मा नीचे कर। देखा तो साले घेक्खर ला, बातों नहीं मानत ना। अरे छोड़ ना यार, तैं। का छोड़ ना, छोड़ ना यार, तो। एती कम लगा। अरे तहूँ का सोचत हस दाऊ जी? इहू कोई सोचे वाला बात हे का? वो सब चीज ला छोड़ दाऊ जी, तैं ह पहली चाय पी। कइसे चाय गा? बने हे, अउ कइसे हे? अरे, मोर बोले के मतलब हे, चाय ह मीठा हे, सिट्ठा हे, पातर पनियर, का हे तेला बतातेस का? कइसे गोठियाथस यार, चाय मीठ कइसे नहीं रही? तैं कइसे जाने चाय मीठ हे तेला? अलकरहा आदमी हस यार तहूँ ह। पिए हँव तब जाने हँव चाय ह मीठ हे कहिके। बस बस, पिए हस तब जानेस ना चाय मीठ हे कहिके। त एक बार हमरो संग जुड़हू तभे त पता चलही दाऊ जी। जबे करहू तभे त पता चलही दाऊ जी। हाँ। नहीं गा, त तुमन वहाँ एकदम से 50,000 मिलही कहिथव। त गा, हमन का झूठ बोलबो दाऊ जी आप मन से? नहीं गा, वइसे नहीं कहत हँव। हाँ। मैं 10,000 दे के जुड़हूँ। हाँ। तहन मोला 50,000 तनखा मिलही। हाँ। खेती बाड़ी में कतेक कमा लेबे दाऊ जी, कमा कमा के मर जाबे, घर खर्चा बस चलही। तैं कइसे कहिथस यार, खेती बाड़ी में कमाई नहीं हे कहिके? कइसे नहीं कमा लेबे खेती बाड़ी में? देखे, देखे, साले घेक्खर हे पूरा यार। हाँ यार, बोलते हैं। ओकर कहे के मतलब अइसे नहीं दाऊ जी, ओकर कहे के मतलब अइसे हे कि खेती बाड़ी में घलोक पइसा हे, लेकिन एमा ओकर ले जादा पइसा हे, अउ काम घलोक आरामदायक हे। ये कहा गा? त ले ना, त जुड़ जाथँव। वइसे भी मोला त 50,000 मिलहीच हे, तेमा 10,000 ला काट के 40,000 ला मोला दे दूँगा। अरे अइसे नहीं होय दाऊ जी, थोड़ा मेहनत करे लगथे, थोड़ा आदमी जोड़े लगथे, तब जाके मिलथे। मिलथे। अइसे ना दाऊ जी, अभी यदि तोर दाढ़ी नहीं आय ना, ये दे त आ गे हे गा। अरे मोर कहे के मतलब पूरा ढंग के नहीं आय ना। नहीं। अब तोर दाढ़ी आज पहली कहूँ तोर के गाड़ी आ गे ता। खाए के। अरे देखात रे चेतन, हमर साहब के फोटो ला देख ना गा। साल भर होय हे हमर साहब ला जुड़े, देख एकर करा, मोदी करा फोटो खिंचवाए हे। हाँ, मोदी जी करा यहाँ कई ठन फोटो, ये दे ओकर करा सेल्फी ले हे। अउ ये गाड़ी वाला वो हे, वो का गाड़ी रखे तेन वाला देखा ना। वो WW car लगी था का यार? अरे यार, मार पड़ दूँ भाई मैं। लेवा यार, तुही मन करो सियान। ये कोन हे यार, बीच बीच में बोलत रहिथे? अरे वो हमर ड्राइवर हे दाऊ जी। या, तहूँ मन ड्राइवर रखथव का? या, वाह। अतेक पइसा आवत तेला खर्चा कामा करबो, ड्राइवर रखे लगथे। ए हा दुल्हन डउका कस दिखथे गा। अरे दिखथे नहीं वो दुल्हन डउका हे। एमा जुड़े हे त इतना पैसा हे कि अपन शादी ल छोड़ के आए। छोड़ के आए। अब तहूँ ह दाऊ जी सोच के देख। हाँ, हाँ। अरे सोच ना गा। तहूँ 30 लाख वाला गाड़ी में तहन घूमबे। अब कार में बैठे रहिबे कि कार ला चलाबे घलो दाऊ जी? हैं? अरे रुक, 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 रुक। दाऊ जी, ये ह फुल्ली ऑटोमेटिक कार हे। हैं? 30 लाख के हरे, पुश बटन दे हे, बटन से चालू होही। हाँ, चालू हो गया ना? चल। हाँ, रुक, रुक, रुक। ये ह फुल्ली ऑटोमेटिक कार हे दाऊ जी, एमा गियर वियर नहीं रहे। हाँ। ए का जानी, गांव देहात के आदमी हे। अरे तो चुप तो रह यार, तैं। ले दाऊ जी, वो बटन ला दबा, बटन ला, बटन, बटन। चलो, हाँ। चल दाऊ जी। अरे रुक, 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 दाऊ जी, रुक, रुक। अब भाई, तैं अतेक 30-30 लाख रुपया गाड़ी रखे हस, त तैं थोड़ी चलाबे दाऊ जी। तैं ह बैठबे, ड्राइवर नहीं रखबे गा, ड्राइवर चलाही। चल तैं गाड़ी चला। अरे फिर का हो गया यार? अब क्या हुआ ड्राइवर? देख, मैं ये सेती रोके हंव, मालिक ह ये सीट में थोड़ी बैठथे, पीछे सीट में बैठथे, वीआईपी सीट में आराम से। ठीक बोला दाऊ जी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। एक नंबर। है ना? एसी ल बढ़ावंव का दाऊ जी, थोड़ा गर्मी लगत हे। बढ़ा, गर्मी भारी पड़ गई जी। दाऊ जी, दाऊ जी, ते जुड़ भी हे एमा? अरे जुड़े से लागी गा अब तो। 10,000 के बात हे दाऊ जी। हाँ, जुड़ा, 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 जुड़ा। हाँ, तो दाऊ जी, ते एक काम कर, काली हमन आवत हन, काबर अब ये दे, एकरो परघनी में घनी बेरा हो गई होही, ते बरात जाना हे। एकरो घर रास्ता देखत भैया, एकरो। तो तैं ह एकदम कल तैयार रख, अउ हमन आवत हन। आवत हन। ठीक हे, पेमेंटे रखबे। हाँ, 10,000। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ठीक हे दाऊ जी। हाँ। चल। ठीक हे दाऊ जी। अरे यार, आज साहब मन अवइया हे, वो पैसा के जुगाड़े नहीं हुए, करना का चाहिए? हेलो। हाँ, हेलो। हाँ गा, कइसे, का चलत हे? बस यार, ये दुकाने में बैठे हंव, का करूँ? अरे यार, कब तक तैं दुकान में बैठे रहिबे? साले 5 साल हो गे तैं उहीच धंधा ल करत हस, आगे बढ़ गा। कइसे करबे यार, अब ये चलत हे। सुन मोर बात ला, एक ठन मस्त काम हेवय, तोला 10,000 दे के जुड़ना हे अउ मस्त 50,000 हर महीना कमाबे, वो भी घर बैठे। सही में यार? त यार, मैं खुद जुड़त हंव अउ तोला अपन आदमी हरे कहिके मैं बतावत हंव। तहूँ जुड़ना हे धन नहीं तेला बता। अरे काबर नहीं जुड़बो यार, बिल्कुल जुड़बो। हाँ, त एक काम कर, ते महामाई मेर 10,000 रुपया ल धर के आ। हाँ, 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 बिल्कुल। अउ सुन ना, 10,000 अउ धर लेबे यार, तहन बाद में हिसाब किताब में बना लेबो। हाँ, हाँ, कोई बात नहीं, मैं आता हूँ बिल्कुल पैसा धर के। हाँ, ठीक हे, चल जल्दी आ। हाँ। पैसा के तो जुगाड़ हो गे, अब चल साहब ला फोन लगाया जाए। गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल है भाई सब। हव गा दाऊ, कइसे याद करेस गरीब ला? ए साले गलत नंबर लग गे का यार? अरे नहीं, नहीं, नहीं दाऊ, ए सही जगह लगाए हस, मैं मनोजे बोलत हंव। या कोन ला लग गे दाऊ कहात हे गा? वाह, दाऊ दाऊ नहीं कही गा? काहे कुछ दिन बाद तहूँ लाखों रुपया छापबे। अरे ओकरेच बर लगाए रहे हंव, काहे पैसा के जुगाड़ हो गे हे। या, पैसा के जुगाड़ हो गे का दाऊ जी? हाँ, मतलब तहूँ बहुत जल्दी लखपति बने के हे शौक हे। अरे जल्दी आवा गा, इंतजार नहीं होवत हे। हाँ, हाँ, बस ये तो हमन निकलते छन। बस, बस, बस। हाँ, कोन जगह आप मन? हाँ, हाँ, महामाई मेर आवा ना गा, महूँ पहुँचत हंव। हाँ, हाँ, ठीक हे, हमन पहुँचत हन, बस ये निकलते हैं। अबे, पैसा आने वाला है। हाँ, लेकिन बकर बकर नहीं करना है। अरे, वो सब ठीक है, पहले ये बता कि पैसा ल कइसे बांटही? हाँ, मैं बतात हंव ना। अउ मोर बांटा म कतका आही? मैं बतात हंव, सुन, 5,000 तोर चेतन, हाँ। 5,000 मोर, पूरा बाकी तोर। हाँ, हाँ, ठीक कहा मैंने। है ना, ठीक है। हाँ, सुन, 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 सुन। ओला जाते ही ना, आओ दाऊ जी, ऐसे कहना है। हाँ। फूल जैसे सारा गधा। हाँ दाऊ जी। अरे भैया, अरे 30 लाख के कार में घूमना हे रे भैया, कइसनो करके। बड़े आदमी बनना हे दाऊ ला। गधा है साले। ओ, कहीं नहीं दाऊ जी। आप नहीं। आवत आवत ना बीच में हमन काय गधा वधा देख डरे हन। हाँ, वो नहीं कहा था। अच्छा, अच्छा। त व्यवस्था व्यवस्था हो गे दाऊ जी? हाँ, हो गे ना, व्यवस्था तो हो गे। हाँ, ले थोड़ा देवा फिर जल्दी, ओका। अरे रुका ना, थोकन एक झन अउ आवत आदमी हा, ओहू ल जुड़े ल केहे हंव मैं, वो जुड़ही। अइसे का? ये दे, कहूँ दाऊ जी, ये दे, हाथों हाथ अभीच्चे कमा लिए ना। 5000 कमा डरे। 5000। तो कंपनी अभी तो 5000 दिही। सोने पे सुहागा। हाँ। ए, आगे देख। हाँ, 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 ठीक। हाँ। हाँ, जय जोहार। हाँ, हमी मन हरन। हाँ, हाँ, हमी मन ला देना का? हाँ। कपड़ा मन तो साले मोरे दुकान के लागत। कपड़ा मोरे दुकान का साले। ए! अरे दुल्हन डउका आज डोला परछन होइस ना। बिहाव होय। हाँ, हाँ। अरे देखा न ते। खोल दे रे। साले चोरहा। तोर पहचान के हरे का? एकरे दुकान के कपड़ा हे। हैं? साले चोरहा हो। अउ तें ह बे? मैं काई नहीं करूं, ई मन मोला धर के लानिस हे। चल बे, चल साले दुकान तें हा। तोला तुहें बताहां। चल साले। ते ए टुरा मन के चक्कर में पड़ गे रहिस रे। कोन हे साले ये दूल्हा डउका के ड्रेस म रिहिस, कोन हे जानथस एला? ये साले बइहा हा पगला हाफ माइंड हे साले, मोर दुकान में काम करथे। अब ये जेन ये कपड़ा हे ना, ये सब चोराए रहिस मोर दुकान ले। मैं का जानत रहेंव भैया, इसने हो जाही। अब ये तोर स्कीम के चक्कर में महूं भोसा गे रहेंव ओकर मन कर। ये साले चोरहा मन के सेती। आज के बाद समझ ले रे बाबू, ये सब ना, ये स्कीम स्कीम जे रहिथे, 10 के बदला 50 मिलही, जोड़ो आदमी जोड़ो, ये सब के चक्कर में पड़ना बेकार हे। ये सब साले फ्रॉड रहिथे, मन धोखा देथे। हमन बल्कि थोड़ा कमावत हन, कम कमावत हन, ओतके में खुश रहो, ये सब चक्कर में नहीं पड़ना, समझे? हाँ, चल त। ओकर शकल ला देखूं मैं तो मोला हंसी आही। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। अच्छा, सुन ना, तो बोले ना, मोर मुकुट लग। और फिर इसे बोलूं ना तो उतना टाइम मोला हंसी आही भाई। तय कैसे जाने चाय मीठे की ये? फिर से, फिर से। ये भैया, पीछे नहीं बोले, एक बार झूल के देखने आते हैं, तो खड़े नहीं थे बता। हाँ। पकड़े हो गया, ओकर बाद मिलना जुलना कुछ नहीं। पूरा तो डायलॉग बोले बंद था, बोले, "इतनी बड़ी पैसे नहीं कमा यार, ऐसे की, देखे, देखे, ऐसे क्यों?" Thank you, तू कौन है भाई, thank you. ठीक। देखे, देखे, मैं तो बोले ना, पूरा लफड़ा दफड़ा करेगी। डायलॉग बोल भाई। ले त जुड़ जाथंव, बस बोल। ले त जुड़ ले त जुड़ जाथंव। हाँ, रुक, रुक। हाँ, अच्छा। ले त जुड़ जाथंव। अरे, का है? एक्शन। एक्शन है। तुरंत डायलॉग निकल गया। एक्शन। अच्छा। अबे, घरो दाऊ जी, इसकी ना चाबी अपन मन के लगा रही, वैसे ही, है नहीं? वैसे धर ले रहा हूँ। अरे दाऊ जी, ये है ना, फुल फैसिलिटी वाला कार है, पुश बटन रही, बोला चपक त चालू होही। ये का जानही साले गांव का आदमी। अबे चुप ना यार भाई। गलत बोल। लेकिन हमन के हिस्सा में कतका कतका पैसा बटाही? अरे वो सब चीज मैं बतात हंव ना, 5000 तोर, 5000 मोर, बाकी पूरा एक। अउ ना वो बोलिस नहीं, मोर हिस्सा में कतका। हाँ, तय का के? हाँ, हाँ। पैसा ल बांटबो कैसे तेला बता। हाँ, ठीक है। मोर हिस्सा में हाँ, तो भाई, मोर बांटा है। मोर बांटा है, बांटा है, बांटा है यार। वो हिस्सा, हिस्सा करवा दे तुम। चल, चल। चाहे हिस्सा भी एक बार बांटा बोल। लास्ट लाइन बस बोल लेता है, तोर तो हो गया। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अइसने तुमन ह ककरो भी मार्केटिंग, ऑनलाइन दुनियादारी के चक्कर में मत आहू, काबर कि पूरा ये पैसा ही बर्बाद हरे। ये सब ला फालतू में फंसा के फिजूल घुमाथे आदमी मन ला, ये सब चीज में कभी झन पड़ो। अउ हमर भाई के आदित्य बघेल चैनल हे, भाई के चैनल ला आप मन सब्सक्राइब करो। अउ वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू, कमेंट करे बर झन भुलाहू। अउ कमेंट करके बताहू कि वीडियो कइसना हे। तब फिर मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।